अरे खुश रह भाई, खुश रह। अरे कहाँ ले आवत हस ओ, कहाँ जात हस जी? खेत डहर गे रहेंव। हाँ, हाँ, हाँ। धान पान मन हो गए हे। ठीक। वही ला देख के आवत हंव मैं खेत अंगना। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। त घर डहर नोनी बाबू मन बढ़िया हे ना? सब बढ़िया हे, लइका मन स्कूल गे हे। हाँ, हाँ, हाँ। अउ तोर बहुरिया घर में हवे। ठीक, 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 ठीक। अउ ते ट्रैक्टर ले हे ते बने चलत हे भैया? अरे ट्रैक्टर ला झन पूछ, जब ले मैं महिंद्रा ट्रैक्टर लाय हंव नहीं, हाँ, हाँ। तब ले दिन दुगुना रात चौगुना तरक्की करत हंव। अरे उही ला रोजगार गारंटी योजना माटी फेंके बर लगाय रहेंव, ओखरे पैसा लाय बर गे रहेंव। अच्छा, अउ घर परिवार सब बढ़िया हे तोर? सब बढ़िया हे, तोर भौजी घर में हे। हाँ। अउ तोर भतीजा मन ला ना, हाँ। मैं प्राइवेट स्कूल में इंग्लिश मीडियम में डाले हंव, उहों गे हे, स्कूल गे होही। ले मैं घर डहर जावत हंव। हाँ। तोर बहुरिया देखत होही, तो इसने चिड़चिड़हिन हरे हो। हाँ, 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 अब कैसे करबे भैया, आवत हाँ, ले हे नहीं? ले चल, ठीक हे, ठीक, ठीक। ए यार, लान वो पानी ला, कहाँ हस? मोला त पता रहिस ते आते ही पानी मांगबे कहिके, ले धर। कैसे हुरसे कस गोठियाथस ते ह? का हुरसे कस गोठियात हंव? कहाँ गे रेहेस ते ह? अरे दादा, खेत डहर गे रहेंव, धान पान हो गे, खेत डहर नहीं जाहूँ त कहाँ जाहूँ? खेत डहन गे रहे ते गली डहन गे रहे बस। तो दिन अउ रात गली हे बाबा, खेत डहर ले अभी आवत हंव मैं। देखत हस वो तोर बड़े वाले भाई ला, 3 महीना नहीं होहे हमन ला अलग होए अउ मार के हे ट्रैक्टर ले डरिस, कार ले डरिस, हमन उसने के उसने। अरे त ओकर किस्मत हवे त लीस हे ओहा। ते काबर ओला ले बीच में लात हस भैया? कोई किस्मत वाले बात नहीं हे वो। रात दिन हमन हरर हरर कमात रहे हवन, त पैसा ल कोन ल धरात रहेन? हमर भौजी ल धरात रहेन। अउ सबो सियानी ल कोन करत रहिस हे? हमर भौजी करत रहिस हे। उहीच बात हे। बड़ा मरना हे। अरे भैया, ओकर किस्मत हे त ट्रैक्टर ले डारिस, कार ले डारिस। सबो पैसा ला तोर भौजी अपन मइके में रखे रहिस, उही ला अभी लान के मार ट्रैक्टर लेथे, कार लेथे। जब ले तोर घर में आ हंव, तब ले कहीं सुख ला नहीं पाहूं वो मैं, आई। अरे का सुख ला नहीं पाहस? खात हस, पियत हस, पहनत हस बड़ी। अच्छा, ये मोर मइके के हरे। का मइके के? ए पाँव के पैरी कहाँ के? मोर मइके के। अउ ए कमर के करधन हा? मोर मइके के। अउ ए कान के हा? मोर मइके के। अउ नाक के नथनी हा? वहू मोर मइके के। अउ ए गला के हा? मइके के। अउ ए चूरी हा तोर? मइके के। अउ टूरी हावे ते हरे? मइके के। वाह, तभे मोर पहली ले शक रहिस हे कि टूरी काबर मोर सही नहीं दिखे कहिके, जाने? अब पूरा यकीन हो गे कि मइके के हरे कहिके, जाने? वैसे नहीं कहंव जी। त कैसे कथे? वैसे बात नहीं जी, ते सरलग पूछत हस। हाँ। तेकर सेती गलती से मइके के निकल गे रहिस। गलती से मइके के निकल गे कहाथे। उही ल साफ साफ नहीं कथेस। अउ मइके के कहाथस फट ले ते ह। अच्छा, ते ये बताओ, तोर भाई ह 3 महीना में अतिक तरक्की कैसे कर डरिस, तेला पहली बता मोला। ओहो, मरना हे, घोर घोर के उही बात। अरे, तोला यकीनेच नहीं हे ना? चल भैया भौजी कर जात हन, अउ बात ल उही मेर साफ साफ कर लेबो। मैं हा कहीं नहीं जानव, ते चार झन सियान मन ल अउ सकेल, अउ बइठका करवा, अउ मोला अउ बंटवारा देवा। हाँ, त ठीक हे ना, भैया भौजी कर चल देथन, अउ सबो बात ल उहें साफ साफ कर लेबो, फरिक फरक कर लेबो, हैं? हाँ, ले त चल। चल फिर। अरे बने करे भाई, आ गए होता। बहू होता है, दोनों झन आए हो, ठीक करे हो, ठीक करे हो। सुने, बड़ दिन में ही से मन है। हाँ, बने बने हो घर डहर? हाँ, सब बने बने दीदी। लइका मन कैसे हे? बने हे, ओमन स्कूल गे हे पढ़े बर। ठीक, ठीक। त कहीं बात, विशेष बात लेके आए हो का गा? अरे भैया, बात ऐसे हे गा। हाँ, हाँ। अब ते ट्रैक्टर ले हस नहीं? हाँ, हाँ, हाँ। अउ कारो ले डरे हस। हाँ। तेला एकर कहना हे वो कि वो कार अउ ट्रैक्टर पहली कैसे नहीं आइस, जब हमन घर में रहेन त। अच्छा। अउ जैसे अलग होएन, 3 महीना के बाद कार अउ ट्रैक्टर आ गे। उही बात ला लेके रोज के झगरा मता हे। अच्छा, त बहू के कहना हे, जतका पैसा कमात रहिस, ततका ल मइके में जाके गड़िया दे कहिके। हाँ। हाँ, हम समझ गे। कमात रहेन तेला, हाँ। भौजी लेके धरात रहिस हे। देखत हस वो? अब इही भर मन थोड़े कहाथे, पूरा गांव भर कहाथे कि पहिली काबर एमन तरक्की नइ करत रहिस हे, आज तरक्की करत हे एमन। ट्रैक्टर ले डरिस, कार ले डरिस, तेकर पॉइंट ल बतावंव जी। बता, इही ल बता। अब ते जानते हस रे भाई, ट्रैक्टर ला फाइनेंस कराए हंव तेला, हाँ। है नी? हाँ। महिंद्रा एंड महिंद्रा कंपनी ह ट्रैक्टर भी दिस हे अउ फाइनेंस भी करिस हे, उहीच ह। त अभी का हे, महिंद्रा कंपनी के 3 महीना अउ 3 दिवाली स्कीम चलत हे। का? 3 महीना अउ 3 दिवाली की। हाँ, स्कीम चलत हे, है ना? सितंबर, अक्टूबर, नवंबर, ये 3 महीना में ना, हर महीना के 14 तारीख को लकी ड्रा निकलना हे। जे लकी ड्रा में तीन कार, नौ मोटरसाइकिल अउ 63 ठन एलईडी टीवी हवय दीवाल में चटके वाला, है ना? ए दे बीते दिन, इही महीना में, का ए सितंबर है ना, ए सितंबर महीना में 14 तारीख के होइस हे, तेन म मोला कार मिल गे। अब अभी उही ल देख के तुमन कहात हव जी, है नी? अउ महिंद्रा कंपनी ही अइसे कंपनी हे जेन ह एक ठन लकी ड्रा में, है ना, तीन-तीन ठन इनाम देथे। हमन का करथन, जइसे लकी ड्रा लेथन ना नवदुर्गा में, गणेश में, त एक बार फंसथे इनाम ह, ताहले फेंक देथन, निकाल देथन। लेकिन दुनिया में अइसे कभू नहीं होवय, जइसने कि महिंद्रा कंपनी करत हे। एक ठन कूपन ले अउ तीन बार ले इनाम पा, अइसन महिंद्रा एंड महिंद्रा ट्रैक्टर वाला मन के स्कीम चलत हे। इही मा मोला कार ह मिले हे भैया। अब तुमन कहात हव पइसा ल भौजी इहाँ जमा के रखिस कहिके। सुने हो बने? सुने हो भौजी, देखत हस ओ तोर भैया हमन ला कइसे बेवकूफ बनात हे। देख, अरे बेवकूफ नहीं बनात हे, उही बात ला साफ साफ बतात हे, है ने? वो ट्रैक्टर ले हे ना, तेकर इनाम में सब ह आत हे। हमन लेबो ट्रैक्टर। त उसने बात हे, चल ना, हमू मन लेबो ट्रैक्टर। त भैया ला पूछत हँव। हाँ, ले भैया ल बने से पूछ, कइसे ले हे ट्रैक्टर ला तेला। त सुन ना भैया। हाँ, हाँ, बता भाई। हमन ट्रैक्टर लेबो कहात हन गा। त वो त बनेच के बात हे गा, मैं तरक्की करत हँव, त तहूँ तरक्की करबे त मोला खुशी होही ना भाई। हाँ, त का का लागथे तेला? हाँ, अब ओकर फॉर्मेलिटी का का लागथे तेला, चल वो एजेंट, महिंद्रा कंपनी के एजेंट ला मिल लेथन, अउ वो सब बात ला बता दिही जी। त ठीक हे ना, काबर देरी करबो, ले, हाँ। मिल लेथन। चल, शुभ काम में देरी का हे, हाँ, है नहीं? त चल भाई, तोला लेग जाथँव, मिलवा देथँव मैं। बात अइसन हे साहब, ये मोर छोटे भाई हे हेमंत। अच्छा। अउ आप मोला जो महिंद्रा ट्रैक्टर देवाए हो ना, तेन म मैं तरक्की करत हँव। यहू कहात हे कि महूँ ट्रैक्टर लेहूँ कहिके, त का का फॉर्मेलिटी चाहिए, है ना, ओला आप थोड़ा वो डिटेल में समझा देते हो। अच्छा। ओकर सेती लेके आए हँव भाई। बहुत अच्छा जगह हस भाई तैं। हमर महिंद्रा कंपनी जेन नाम से भी बिकथे अउ काम से भी बिकथे, हमर विश्व के नंबर 1 कंपनी महिंद्रा कंपनी हे, जेन 50 लाख से भी ज़्यादा किसान मन के उम्मीद में आज कायम हे। संगवारी, वैसे तो अभी हमर महिंद्रा कंपनी जेन 3 महीना मा तीन दिवाली, 12 महीना मा एके दिवाली होथे, आप जानत हो, लेकिन हमला 3 महीना मा तीन दिवाली मनाए के अवसर अउ कोनो कंपनी नहीं दे, सिर्फ महिंद्रा ही देथे। जेमा आप मन ला फर्स्ट इनाम हे अल्ट्रो कार, दूसरा इनाम हे मोटरसाइकिल और तीसरा इनाम हे एलईडी टीवी। अब ये इनाम ऐसे चलही जैसे 14 अक्टूबर 2016 और एक तिथि आही 14 नवंबर 2016 और एक डेट आही 14 दिसंबर, है ना। एमे हमर महिंद्रा कंपनी जेन अपन लक्की ड्रा ला शो करथे। यदि आपके फर्स्ट में तो आपके नाम आ गे, तो आप मन के चिट्ठी फेंकावे नहीं, वो सेकंड महीना में फिर से जारी होही। ऐसे आप मन ला तीन-तीन मौका मिलही। वैसे अब ये महिंद्रा कंपनी जेन हमर छत्तीसगढ़ के अधिकृत विक्रेता मन बर हे, और संगे संग योजना हमर कोनो भी महिंद्रा कंपनी के ट्रैक्टर ला लेत हो आप, तो योजना वो कोनो भी ट्रैक्टर में लागू होही। संगे संग हमर महिंद्रा कंपनी जेन पुराना ट्रैक्टर ला एक्सचेंज करे के सुविधा रखे हे। अउ बात ये हे, कम मार्जिन वाले किसान, जैसे हमन सोचथन हमर पास तो ओतेक ज़्यादा खेत नहीं हे, हमन ट्रैक्टर ला कैसे ले सकबो कहिके। बात ये नहीं हे, हमर महिंद्रा कंपनी जेन कम जोतनदार हे, कम रकबा वाले किसान हे, ओकर बर भी फाइनेंस करे बर जात हे। अउ हमर महिंद्रा कंपनी जेन बाहर जगह फाइनेंस घलो नहीं करे, खुद अपन कंपनी ह फाइनेंस करही महिंद्रा कंपनी ह। त भैया ठीक हे, हमन ला शंका हो गइस तोर बहू ला, एकर लिए मैं तोला माफी चाहत हूँ। ये दे, हमन ट्रैक्टर लेबो अउ 3 महीना तीन दीपावली के लाभ उठाबो। धन्यवाद। ठीक है भाई, कोई बात नहीं है, है ना भैया? तैं का पूरा गांव भर सोचत रहिस हे कि कैसे तरक्की करत हे, का होगे कहिके, लेकिन आज मोर तरक्की के राज ला जान रहे नहीं। ये तरक्की के पूरा श्रेय जाथे देश अउ दुनिया के नंबर 1 ट्रैक्टर महिंद्रा ट्रैक्टर, महिंद्रा ट्रैक्टर ला, समझे? हाँ।